नमस्ते, प्रणाम आप सबको। मैं सबका छोटा भाई सुधीर संगम आप सबके बीच में एगो छोटा कोशिश निर्गुण सुनाव जाता नहीं। ऐसे तो हम ना गा पाएंगे, लेकिन आप सबके प्यार दुलार से थोड़ा बहुत गा लेवे नहीं। और गाँव में कुछ भी मिस्टेक हुई तो एगो नादान बालक, एगो छोट बालक समझ के माफ करब सबे। एगो कवि के भाव बा, ये दुनिया के रीत गजब बा। जब हमनी के जन्म होला तो करा के लोग बरही कहेला, जब उहे शरीर मर जाला तो करा के लोग तेरही कहेला। जब तक जिया तनी जा, जब तक गोड़ हाथ चलता तब तक ठीक बा, लेकिन जब आदमी खटिया धले वाला पर जाला तो लोग तरसे ला एक लोटा पानी खाती क्या ना पानी लेके आई तो पियती, बेटा पानी लेके आई तब पियती, मेहरारू पानी लेके आई तब पियती, लेकिन यहाँ तक कोई भी ना पूछेला। आई सुनल जाओ ए गीत के माध्यम से भाव कैसे बा। परिवार